रिकॉर्डिंग स्टूडियो मुंगेरी। लइका पागल आहे लागल रे, हाय मुजफ्फरपुर के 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 लइका पागल आहे लागल रे। नाचले तलहू के ले जोहली के पटिया, चोली के पटिया हो चोली के पटिया, लागता की डाली ओही में 10 टकिया, ओही में 10 टकिया, ओही में 10 टकिया। नाचले तलहू के ले जोहली के पटिया, लागता की डाली ओही में 10 टकिया, सबके इमाजा चिखावे लागल रे, हाय मुजफ्फरपुर के लइका पागल आहे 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 लागल रे। समृद्धि रिकॉर्डिंग स्टूडियो मुंगेरी। देखिए के ये कर ढोरी पके तिल रे, ढोरी पके तिल रे हो ढोरी पके तिल रे, मुमताज मावाली के उठे गजबे फील रे, उठे गजबे फील रे हो उठे गजबे फील रे, देखिए के ये कर ढोरी पके तिल रे, मुमताज मावा